सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 16 दिसंबर विजय दिवस हे। आजे के दिन पाकिस्तान से अलगे होए लखल बांग्लादेश। सारण शराब कांड पर मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि जे दारू पियत उ मरत, ई बात सभे के समझावे के चाही। जाति गणना में उपजाति के गिनती न करल जाए। खरमास आज से शुरू हो गए, अब 25 जनवरी से बजत शहनाई। अग्नि 5 मिसाइल के भारत कैलक सफल परीक्षण। देश देशांतर मगहिया दलान के तिरेनवा ऑनलाइन कार्यक्रम में काव्य संध्या के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता मिथिलेश और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। भारत जोड़ो यात्रा के दौरान राहुल गांधी एगो किसान ही विश्राम कैलन। ऊ वहां चारा मशीन से चारा भी काटलन। सारण शराब कांड में मरे वाला के संख्या 50 से ऊपरे पहुंच गलक। अबले 186 जगह पर छापेमारी करके 126 आदमी के गिरफ्तार कैल गेल है। अमेरिका 35 गो चीनी कंपनी के करिया सूची में डाल देलक। नेपाल भारत सैन्य प्रशिक्षण अभ्यास सूर्य किरण आज से शुरू। चीन के खिलाफ उतरलन तिब्बती शरणार्थी। ऑस्ट्रेलिया के गहरा समुद्र में भेटायल डरावनी मछली। ब्रिटेन में 1 लाख नर्स हड़ताल पर चल गेला। बोध गया में काग्यू मोनल चेमो शुरू। गया जी में कल से मिनी पितृपक्ष शुरू हो गए। मानपुर के खंजाहापुर गांव में खरिहान में आग लगे से 3 गो किसान के 700 धान के बोझा जर के खाक हो गए। गया जी से 21 जनवरी के खुलत स्वदेशी दर्शन स्पेशल ट्रेन। गुरुआ प्रखंड के रघुनाथ खाफ पंचायत के सरपंच प्रमोद सिंह के हो गया हार्ट अटैक से देहांत। जयप्रकाश झरना भीर एगो जानवर लदल ट्रक दुर्घटनाग्रस्त हो गए, जकरा में 10 गो मवेशी के हो गए मौत। और अब कुछ खेल के समाचार। बांग्लादेश पर फॉलो ऑन के खतरा मंडरा रहा है। वो पहलका टेस्ट के पहलका पारी में 8 विकेट पर 143 रन बनौलक है। भारत पहलका पारी में 404 रन बनौलक हल। कुलदीप यादव के फिरकी में फंस गलक बांग्लादेश। नेशन कप के सेमीफाइनल में पहुंचल भारत। भारतीय महिला टीम के आज सेमीफाइनल में आयरलैंड से मुकाबला होए। कल से पटना में नेशनल बॉक्सिंग शुरू होए। 8 महीना जेहल में रहला के बाद दिग्गज टेनिस खिलाड़ी बोरिस बेकर जेल से रिहा होलन। जहां तक मौसम के सवाल है, पछुआ हवा चले से पूरे सुबह में ठंडा बढ़ गया है। ठंडा से बचते चले चले एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।